बारंबार हेयर ट्रीटमेंट वेदर पॉल्यूशन लगी मोर हेयर पूरा पूरी डैमेज हो जाइए बट नो वरीज मो पाखे अच्छी मामाअर्थ हिबिस्कस डैमेज रिपेयर शैम्पू एंड हेयर ऑयल एथिरे मंदार फूल सहित भृसुंग पत्र अच्छी जहां मो हेयर को स्ट्रांग करबा सहित रूट्स को मध्य नरिश करे इट कम्स विथ अ कोम्ब एप्लिकेटर व्हिच इज इजी फॉर एप्लिकेशन तेल मसाज कर सारिबा परे मु तो 30 मिनिट्स रखिबी बट आपण माने भलो भाबरे मसाज कर सारिबा परे ओवरनाइट रखि परिबे आ तेलर बढ़िया नेचुरल वासना अछि Now it's time for Hibiscus Damage Repair Shampoo. ताछड़ा आपण माने समस्त जानछन मामाअर्थ सब प्रोडक्ट्स आर टॉक्सिन फ्री, क्रुएल्टी फ्री, वीगन, मेड इन इंडिया, डर्मेटोलॉजिकली टेस्टेड एंड प्लास्टिक पॉजिटिव. आफ्टर शैम्पू देखंदु मो हेयर केते स्ट्रांग, हेल्दी देखा जाउची आ केते सुंदर शाइन मध्य करूची. मते आउ किछि दरकार नै आई जस्ट वांट मामाअर्थ Hibiscus Damage Repair Shampoo and Hair Oil जहां आपण हेयर को रिपेयर करबा सहित हेयर इलास्टिसिटी मध्य बढ़ाए. तो जदि आपण माने के प्रोडक्ट दरकार अछि प्रोडक्ट मु टैग कर दैछि और एल्स आपण माने एटू परचेज कर परिबे. आपण माने चाहिले मो कूपन कोड यूज करके 20% ऑफ पाइबे.